नागा साधु भी वस्त्र धारण नहीं करते हैं, मैं पुनः दोहरा देता हूँ। उसके बारे में टिप्पणी करेंगे? क्या वो भारत देश की परंपरा नहीं है? अगर वो बोल रहे हैं कि दिगंबर जो जैन मुनि है वो छत्तीसगढ़ की परंपरा नहीं है, तो नागा साधु क्या है? वो तो भारत देश की परंपरा है। क्या नागा साधु छत्तीसगढ़ में आएंगे, अमित जी ऐसी टिप्पणी करने का हिम्मत करेंगे? अइसे नहीं कि छत्तीसगढ़ में संत परंपरा नहीं है, छत्तीसगढ़ में भी संत परंपरा है। अरे, हमर राजिम दाई संत होय हे, कपड़ा पहिने हे। संत कवि पवन दीवान संत होय हे, कपड़ा पहिने हे। स्वामी आत्मानंद जी महाराज संत होय हे, कपड़ा पहिने। अउ सबले बड़े संत गुरु घासीदास बाबा संत होय हे, वो कपड़ा पहिने हे। इहाँ नंगरा संत मन के आवश्यकता नहीं है, नंगरा संत मन के जरूरत छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के धार्मिक मान्यता में नहीं है। मैं सिरा से खारिज करत हूँ। तो हमर संस्कृति में तैं टांग काबर मारत हस यार? तब मोला ओकर जवाब देल परिस। पहिली जा करके जैन मुनि मन, जेन मन बिन बागी पटका के रेंगत हे, नंगरा किंजरत, तेन मन ला चड्डी पहिली पहिनाव, तेकर बाद छत्तीसगढ़िया मन ला धर्म के पाठ पढ़ाव। अउ मैं आपसे पूछना चाहत हूँ रोहित भाई, आप पति पत्नी के साथ में जात हव, बहिनी भी है, भाई भी है, छोटे लइका भी है, अउ कोनो मेर जात हव अउ लड़धन लड़धन, चाहे कोनो धर्म के सन्यासी मन हो, लड़धन लड़धन बिना पागी पटका के रेंगही, आप ला अच्छा लागही कि खराब लगही, तेला मोला बता दो पहिली आप।